तो हेलो, जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आप मन ला आज गणतंत्र दिवस 26 जनवरी के ढेर सारा बधाई। तो संगवारी हो, हमन ह चलथन आज स्कूल, और स्कूल के वीडियो आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, तो बने रहा वीडियो में अंत। तो एती मानस रेडी हो गए, तैयार हो गए स्कूल जाए बर। मानस दौड़ते हुए जावत हे, देख सकत हो आप मन ह। ए मानस, तो संगवारी देख सकत हो मानस आगे। ए बेटू, एती देख तो मानस, मोर कोती देख ना। ए देख सकत हो संगवारी हो। हेलो कह तो, हेलो कह ना। मितेश जात हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ स्कूल, आप मन ह देख सकत हो। एती मानस हे, और एती संगवारी हो देख सकत हो रिहर्सल करत हे बाजा के। अभी एकर झंडा लगने वाला है संगवारी हो, और एकरा अभी ओकर बनात हे टीचर मन हे ते मन ह, और मानस एकर हे, देख सकत हो मन रिहर्सल करत हे बाजा के। तो बने रहो संगवारी हो, वो झंडा के तैयारी होत हे, देख सकत हो संगवारी हो। जय। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा, विंध्य हिमाचल गंगा, जल सिकरंगा, तव शुभ नामे। भारत माता की जय। भारत माता की जय। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। गणतंत्र दिवस अमर रहे। गणतंत्र दिवस अमर रहे। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी प्रसाद बनाने वाला है। अभी नारियल के मिसाई चलत हे। हार्दिक, हेलो बोल तो, हेलो कह ना यार। एती मानस हे, देख सकत हो आप मन ह। ये बैठे हुए हैं और एती खड़े हुए हैं, देख सकत हो संगवारी हो, झंडा फहर गे पूरा। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, नारियल फोड़ने वाला है। चलिए, भारत माता की जय। भारत माता की जय। देख सकत हो संगवारी हो, एक नंबर निकलत हे। जय भारत माता की। ए, तू नहीं जाना। ए। चल यार। देखो, ए यार। हाँ, एक नंबर। देख सकत हो संगवारी हो, रस निकलत हे। एक गिना होने वाला है। एक नंबर। मानस। यार। माँ में डाल दो, माँ में, माँ में। अम्मा में। सब राज है। चल यार, देख पीबे यार। छोटे से डाला, रुक ना दे। ले आ। हाँ, ये एक्सपीरियंस वाला। देख, हार्दिक पियत हे। हाँ, एक नंबर। ले, चल ना, पी ले ना यार। हाँ? पी ले ना। भाई, मैं पीहां दे। मैं पीहां नहीं तो। हाँ? तो संगवारी हो, देख सकत हो, पानी हे। तो एला मैं पियत हंव संगवारी हो, मानस नहीं पियत हे। मस्त लगत हे। मानस, मैं देख ना, मैं पियत हंव। तो पीबे। ले, अभी पियत हे। अभी पीबे। चल। तो मैं पिए हंव संगवारी हो ओकर। मानस घलो पियत हे। तो संगवारी हो, अभी प्रसाद बंटत हे, आप मन ह देख सकत हो। ये शिव के बेटा था, राजा के बेटा संगवारी हो, का थे? काकर बेटा दादू के? काकर बेटा? तो संगवारी हो, हमन ह प्रसाद वरसाद खा के संगवारी हो, हमन हर जावत हन घर। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।